स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल ह कांग्रेस के आरोप के दीन हवे जवाब। कहिन कि कांग्रेस खुद ईडी अउ सीबीआई के जइसे संस्था के बरसों से करत रहिन हवे दुरुपयोग। प्रदेश के स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल ह कांग्रेस के ईडी के दुरुपयोग के बयान ऊपर टिप्पणी करत कहिन हे कि कांग्रेस अब अपन सरकार से बाहर हे तो ईडी और सीबीआई के ऊपर आरोप लगावत हे, जबकि वास्तविकता ये हे कि कांग्रेस सरकार के कार्यकाल में सीबीआई के जरिए विपक्षी सदस्य और नेता मन ला डराए धमकाए के लगातार प्रयास करे जात रहिस हे और यह सिलसिला पिछला 50 साल से भी चलत रहिस हे। कांग्रेस के प्रदर्शन ईडी दफ्तर के सामने जोन करे गे हे, ओकर विरोध में स्वास्थ्य मंत्री ह किहिन कि कांग्रेस जब खुद गलती करे हे तो कानून से कोई भी नेता ऊपर नहीं हो सके। आज ईडी या सीबीआई के जोन छापा कांग्रेस नेता मन के ऊपर पड़त हे, वो कोयला घोटाला, शराब घोटाला और महादेव सट्टा ऐप की घोटाला के कारण पड़त हे। एमे सब कुछ जनता के सामने उजागर हे। सुप्रीम कोर्ट भी ये मामला में अपन फैसला जमानत ला रद्द करके एक तरह से दे चुके हे कि ये मामला में कोई भी तरह के समझौता नहीं करे जाही। कांग्रेस पार्टी को सदैव से आप देखेंगे कि जो सरकार की एजेंसियां हैं, उस पर कभी भरोसा नहीं है। ये जब चुनाव जीत जाते हैं तो इनके लिए ईवीएम ठीक होता है, जब चुनाव हार जाएंगे तो ईवीएम गड़बड़ है। उसी प्रकार से भारत का कानून सबके लिए बराबर है, जो भी गड़बड़ी करेगा उसको कानून के तहत उसको सजा भी मिलेगी। और ईडी सरकार का एक बहुत बड़ा एक अंग है, और जो भी आर्थिक रूप से किसी प्रकार की गड़बड़ी करेगा, भ्रष्टाचार करेगा, उसके खिलाफ ईडी सख्त कार्रवाई करेगी। इसमें कांग्रेस को सहयोग करना चाहिए। अगर कोई गड़बड़ी नहीं है तो ईडी के पीछे इनको पड़ने की आवश्यकता क्या है? ईडी को काम करने देना चाहिए। ईडी एक स्वतंत्र एजेंसी है। तो कांग्रेस स्वास्थ्य मंत्री के ये भी कहना रहिस हे कि राज्य में कांग्रेस के बड़े नेता मन प्रशासन के दुरुपयोग करके कोयला घोटाला, शराब घोटाला और महादेव सट्टा जैसे घोटाला ला अंजाम दीन हे। यही पाय के ईडी और सीबीआई जैसे एजेंसी उनकर ऊपर इतना कड़ा शिकंजा कसे हे कि अब जमानत भी ओमन ला नहीं मिलत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतंगा न्यूज़।